ଯେମିତି ତତେ ଥରେ ନ ଦେଖିଲେ କାହିଁକି ନା ମୋ ମନ ପ୍ରାଣଟା ବିପରୀତ ହେଇ ଉଠେ ମଲୟ। ସତ କହୁଛ ବଡ଼ ଭାଇ? ହଁ ରେ ମଲୟ। ହେଲେ ଆଜି ମୁଁ ନା କଣ ତମକୁ ଏ ଉଦ୍ୟାନ ମଧ୍ୟରେ ନ ପାଇ ହଁ ସତରେ ପାଗଳ ପରି ଆରେ ଘୁରୁ ବୁଲୁଥିଲି। କଣ କହୁଛୁ ତୁ? ହଁ ଭାଇ। ତାମାନେ ଆରେ ମୁଁ ବି ତତେ ନ ପାଇକି ଯେମିତି ଏ ଉଦ୍ୟାନ ସାରା ଘୁରି ଘୁରି ବୁଲୁଥିଲି ରେ ମଲୟ। ମୁଁ ଜାଣିଛି ବଡ଼ ଭାଇ, ହେଲେ ହଁ ତମକୁ କହିବାକୁ ସତରେ ମତେ ମଉନଟା କଣ କହିଲୁ? କହିବାକୁ ଚାହୁଁନି। କଣ କହିଲୁ? କଣ କହିଲୁ? ହେଲେ ଭାଇ ହଁ ସତରେ ମୋ ମା ଗର୍ଭରେ ଜନ୍ମ ହେଇନି ବୋଲି ତମକୁ ମୋ ମା କେବେ ପୁତ୍ର ତୁଳନାରେ ଦେଖିନା। ଆରେ ଭାଇ ଆରେ ମଲୟ, ଗୋଟିଏ ରକ୍ତରେ ଗଢ଼ା ଆମ ଦୁହିଁଙ୍କ ଶରୀର ତୋ ମା ଗର୍ଭରୁ ଜନ୍ମ ହୋଇନି ବୋଲି ତୁ କଣ ମୋ ସାନ ଭାଇ ନୁହଁ? ଆରେ ଭାଇ ଏ କଣ କହୁଛ? ଆରେ ହଁ ମୁଁ ତ ଠିକ କହୁଛି। ମୁଁ ତ ସେମିତି ତମକୁ କିଛି କହୁନି। ଆରେ ମଲୟ, ଭାଇ ତତେ କଷ୍ଟ ହେଲା ଗଇ ଦୁଃଖ ସତରେ ଭାଇ ମଲୟ ତକୁତିରେ ମରେ ଭାଇ ମୋ ସୁଖ। ଆରେ ଭାଇ ଏ କଣ କହୁଛ? ସତ କହୁଛି ରେ ମଲୟ, ତତେ କଷ୍ଟ ହେଲେ ଲାଗଇ ଦୁଃଖ ତକୁତିରେ ମରେ ଭାଇ ମୋ ସୁଖ। ତତେ କଷ୍ଟ ହେଲେ ଲାଗଇ ଦୁଃଖ ତକୁତିରେ ମରେ ଭାଇ ମୋ ସୁଖ। ତତେ ଦଣ୍ଡେ ନ ଦେଖିଲେ ବୁଝେ ନା ରେ ମନ। ତତେ ଦଣ୍ଡେ ନ ଦେଖିଲେ ବୁଝେ ନା ରେ ମୋ ମନ। ଭାଇ ମଲୟ ହଁ ଭାଇ ସମ୍ପର୍କ ପବିତ୍ର ବନ୍ଧନ ବନ୍ଧନ ବନ୍ଧନ। ସତରେ ଏ ଭାଇ। ହଁ ଭାଇ ସତରେ ଯେମିତି ଜନକ ନଦୀ କହି ତାରାକ ନଦୀ ଯୋଜଛ ନା ଠିକ ସେମିତି ଏ ମଲୟ ନଦୀ ସଞ୍ଜୟ। ଆରେ ମଲୟ ହଁ ବଡ଼ ଭାଇ ଆରେ ଭାଇ ଆରେ ତୁ ଖୁସିରେ ଥିବୁ ମୋ ପାଇଁ କେବେ ଲୁହ ନ ଢାଳିବୁ। ଚାଲି ଗଲେ ତ ଲୁହରି ଚୋପା ସେଦିନ ମରି ଯିବି ତୁ ଜାଣିଥା। ତତେ ତତେ ନ ଦେଖିଲେ ବୁଝେ ନା ରେ ମୋ ମନ। ତତେ ଦଣ୍ଡେ ନ ଦେଖିଲେ ବୁଝେ ନା ରେ ମନ।
समय अनेक हो गलानी किंतु सेपटे आमर पिता अपेक्षा करिथिबे। सतर भाई ताहले चली जीवा तम मनर कथा सब कहीदेल कौन कहलु? तम हृदय जहा कथा थिला हाँ सबु सत कथा तुम सान भाई मलय पाखरे अरे हरे तमे कहीदेल बड़ भाई अरे कहबे केमिति परा हेले मो कथा शुणी पारिबनी कौन कहलु? ए भाई हाँ लखेर झणे मो भाई अरे ए भाई कौन कहू तू? लखेर जणे मो भाई तोर किछि उड़ा नाही काहे करा भीमन भाई हाँ मो भाई तू मोरा राम सलमान तुम्हारा भाई लक्ष्मणा जाते अरे मलय बड़ भाई कौन कहू तू? पूर्व भाग्ये नाचिले मोरा केमेति लभी हाजिए बरा अरे ये पकड़ जा कौन कहू तू? पूर्व भाग्ये नाचिले मोरा केमेति लभी हाजिए बरा भाई देखी पात्र मिलाना हसूची गाना काहे करा अभिमान मो भाई तू मोरा राम सलमान भाई भाई तुम्हारा भाई लक्ष्मणा देख समय अनेक गलानी किंतु जेमिति हेले भी पितांक सहित साक्षात करने को हम। हेले बड़ भाई हाँ तबे मो माँ गर्भर जन्म न हेले भी सतर मते लक्ष्मण परी भाई मानुचंती पागलटा गोटे रक्तरे गढ़ा आम दुही शरीर हेले भाई तो माँ गर्भर जन्म होइनी बोली तू कौन मो सान भाई नुह? ये कौन कहछ बड़ भाई? अरे मु सत कहूची हम दुई को पिता एका हाँ हेले हम दुई भाई को माँ अलग अलग हेले मु तुमको मो जीवन बहुत भल पाए अरे मलय भाई। तते भी मो जीवन टू बेसी भल पाए रे मलय। सतरे आज तो तो बड़ भाई मलय खंडेटा कथा देउची जीवन में कौन सी दरकार पड़े ता निश्चय तो किसी सब दब ताले चली जीवा बड़ भाई पिता माता को साक्षात कर ताले ठीक अछि जीवा